जेते चेष्टा कले मो विवाह को भूली पारिबिनी भाई भूली पारिबिनी ताले सुन तू जदि ताको भूली न पारिबो ताले घर को फेरिला परे तो ये भाई रो मोला मुंह देखबो तमरो खुशी भाई तुमको बंचे रखिबा भाई मो विवाह को भूली जीवी भाई रोजी तुम बिना तुम बिना तुम बिना तुम बिना तो पाए जीवन लगे सुना सुना सतरे मते भूली जीवो काहे की भूली पारिबिनी 2.5 वर्षर संपर्क पाई 20 वर्षर संपर्क को मो भूली जीवी केमिति बा बा लो नारी तो प्रेम को सहे सला नारी नारी लो तोर केते रूप केते कहानी सहित भाई शास्त्र कहे नारी नुहे तू गोटे मायाबिनी विवाह मते तोरे बुझिबा को चेष्टा करो विवाह कौन बुझाइबो मु कौन छोट पिला हे अछि तमे मते बुझाइबो मु अबुझा थिली बोली एते बड़ भूल करी चलथिली एबे मु तमको आ तम प्रेम को ठीक बुझी सारिछि मो सिना भाई को कथारे राजी हे गली खाली ए जन्म नुहे जन्म जन्म पाई रोजी केवल तमर ही रहइबो आ कार हे पारिबनी आओ तमर से नाटक करवा बंद करो तमे गोटिया मिचाई जियो तमे गोटिया मिचाई जियो विवाह तुम बिना तुम बिना पिया तुम बिना सोना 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 ओ सखी तुम बिना सोना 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 ओ सखी तुम बिना तुम बिना तुम बिना रोजी हेलो ए रोजी रोजी हेलो हेलो ए सब थिला गोटा नाटक हाँ नाटक मु जानिबा को चाहुतली मो गेली भौणीटा मते अधिका भल पाए ना ता प्रेम को अधिका भल पाए हेले भाई विवाह हेलो तू सेति जमा चिंता करना मु निजे बागर प्रस्ताव नहीं ता घर को जीवी और तो बागरटा जानी जौतुक दे धूमधाम रे करबी हेले भाई तू एते टंका कोठु आनिबु हेलो ए हुंडी तोर ये भाईटा थाउ थाउ तू से पाई जमा चिंता करना हेलो तो बागर पाई ये भाईटा ता जीवन दे दो बोलो ए गदाधर कौन मरी गला ता राजू भाई रो भौणी बागर पई दरकार पड़ले से ता निजु को बिकी दबो अरे गदा तू एठी हां भाई ये जो गांडू मात्र स्त्री चिपिली छिए परा एखा मो प्रेम रे उबुटुबु ता घर ट्रेजरी एखा मो एटीएम बुझलो जेते टंका दरकार मु दे हे ना मोर गदाधर सबू काम को परिवार विवाह घर को जमा नट ना कौन कहू गदा हां भाई तो तो विवाह स्वप्न देखिबा बंद कर ए बागर कष्टि काल होई परिबनी आकाश कहिया चिलिका माछ संग्रह करबा निसारे मु तुमको छाड़ी दे परिबिनी काहे के बागर होई परिबनी से कथा मु जानिनी से कथा मु जानिछि तमे हमको भलो पाउनी तमे हमको हम सुख देखि पारोनी रोजी बड़ घरे बाऊ एक कथा तमे चाहोनी
ତା ନ ହେଇଥିଲେ ଏତେ ବଡ଼ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପ୍ରସ୍ତାବକୁ ତମେ ପାଦରେ ଆଡ଼େଇ ଦେଇନଥାନ୍ତ। ତମେ ଆମର କିଏ କି? ତମେ ସିନା ଆମର ନିଜର ହେଇଥିଲେ ଏତେ କଥା ଚିନ୍ତା କରିଥାନ୍ତ। କହିଲୁ ରାଜୁ, କଣ କହିଲୁ ତୁ? ତମର କେହି ନୁହେଁ, ତାମାନେ ମୁଁ କଣ ପର? ହଁ ପର ପର ପର। ରେ ରାଜୁ, ପାଇଗଲି। ଆଜି ତୁ ଯେମିତି ମୋ ପାଉଣାଟା ଦେଇଦେଲୁ, ତାକୁ କୋଉଠି ସାଇତି ରଖିବି ବୋଲି ମୁଁ ନିଜେ ଜାଣିପାରୁନି। ଏ ରାଜୁ, ବାପ ମା ଛେଉଣ୍ଡ ପିଲା ଦିଟା, ତମକୁ ମଣିଷ କରିବି ବୋଲି ସାରା ଜୀବନ ମୁଁ ପାଳିନି। এই মাটি সহিত মাটি হই খরা তরারে খটি খটি তব ଦି ଜଣକୁ ମୁଁ ମଣିଷ କରିଛି। ତୁ ଆଜି ସବୁ ଋଣ ଏମିତି ଭାବରେ ସୁଝି ଦେଲୁ, କାକା ଏମିତି ଭାବରେ ସୁଝି ଦେଲୁ। ତମେ ଭାଇ କଥା ଧରନି। ସତ କହୁଛି କାକା, ତମେ ନ ଚାହିଁଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ବାହା ହେବିନି। କାହିଁକି ହବୁନି? তোর এ ভাই কথা দেইছি মানে তো বাহাঘর সেইটি হব। ମୁଁ କରିବି, ଦେଖିବ କିଏ ମନା କରିବ? ସତ କଥାଟା ତତେ କେମିତି କହିବି ରେ ରାଜୁ? ସତ କଥାଟା ଶୁଣିଲେ ତୁ ବି ମୋ ସ୍ୱର ସହିତ ସ୍ୱର ମିଶେଇ କହିବି। ଆଉ ସେ ସତ କଥା କହିବାକୁ ଗଲେ ମୋ କଣ୍ଠଟା ରୁଦ୍ଧ ହେଇଯାଉଛି। କାକା କଥାରେ ଅଛି ପରା, ଯାହାକୁ ଯିଏ ରସିଲା କିଆ ଫୁଲ ପରି ବାସିଲା। ମୋ କଥା ମାନ, ତମେ ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହେଇଯାଅ। ଆରେ ଯୋଉ ଘରକୁ ରୋଜିକୁ ବୋଉ କରି ପଠେଇବୁ ବୋଲି ତୁ ଜିଦ୍ ଧରିଛୁ, ଆରେ ସେଇ ଘରେ ରାଜୁର ବାପାଟା କୁକୁର ପରି ଜୀବନ ବିତଉଛି। ଏ କଥା ରୋଜି ଜାଣିଲା ପରେ ସେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ରହିପାରିବ ତ ନାହିଁ? ଏସବୁ କଥା ଜାଣିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଏଇ ଟ୍ରେନ୍ ଲାଇନରେ ନିଜକୁ ନିଜ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ଚାଲ ପୁରା କହୁଛି। ହେ ବାବୁ, କଣ ପାଇଁ ତମେ ମରଣ ମୁହଁରୁ ମତେ ଟାଣି ଆଣିଲ? ଜୀବନଟାକୁ ତମେ କଣ ବୋଲି ଭାବିଛ? ଏ ସୁନ୍ଦର ଜୀବନଟାକୁ ପାଇ ନିଜ ହାତରେ ନିଜେ ସମାଧି ଦେବାକୁ ବସିଛ। ଏ ଜୀବନ ଥାଇ ଜିଅନ୍ତା ଶବ ଭଳି ବଞ୍ଚି ରହିବାର ମାନେ କଣ ଥାଏ? ଆରେ ଜୀବନ ତମ ଆଗରେ ଯିଏ ଠିଆ ହେଇଛି ସିଏ ମଣିଷ ନୁହଁ, ଅଧା ଧଳା ଗୋଟିଏ ଜିଅନ୍ତା ଶବ। ଏ ଜୀବନଟା ପରା ଏମିତି। ଏ ଜୀବନରେ ସବୁବେଳେ ସୁଖ ନଥାଏ, ଏ ଜୀବନରେ ସବୁବେଳେ ଦୁଃଖ ମଧ୍ୟ ନଥାଏ। ତମେ ଏମିତି ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ ଏ ଜୀବନ ରାସ୍ତାରେ ହାରିଯିବ ବାବୁ। ହାରି ସାରିଛି ମୁଁ। ମଣିଷ ଏ ଜୀବନ ଭାଗ୍ୟରେ ମୁଁ ହାରି ସାରିଛି। ଏ ମଣିଷ ଜିତିବାର ନିଶାଟା ତୋ ମୁଣ୍ଡକୁ ଗାଇଲା କରିଦେଇଛି, ଗାଇଲା। ହେଲେ ମନେ ରଖ, ଯିଏ ଜିତିଯାଏ ସିଏ ତ୍ରାହି ପାଇଯାଏ, ଆଉ ଯିଏ ହାରିଯାଏ ସେ ଜୀବନର ସବୁ ମଜା ପାଏ। ତମେ କିଏ? এই মহাভারতর বেগলাল সেন। এই তু মহাভারত পড়িছ? মু হেউছি সেই মহাভারতর বেলাল সেনর কটা মুন্ড। ইয়ে মহাভারত যুদ্ধর মূলরু চূল যায় সবু দেখিছিলা। ওহ সবু দেখিছিলা।
এই একমান তু বোধে এ মহাভারত যুদ্ধ পাই অর্জুন সাজি আগেই আসিস পারিবু পারিবু সে পারিবু সে তাণ্ডব উঠাই পাপি সংহার করি পারিবু ହଁ ମୁଁ କରିପାରିବି ସେଇଥିପାଇଁ ତ ମୁଁ ଏ ଖାକି ବର୍ଦ୍ଦି ପିନ୍ଧିଛି যে রাজুর হসিলা সংসারকু ভাঙ্গি ছারখার করিদেলা আউ এ